करतन छठ के बरतिया सैया करतन छठ के बरतिया सैया चुनर ले आई चटटा रावस्टगंज लागल बाबा जा सैया पूरा सोनभद्र भइल उजिया रावस्टगंज लागल बाबा जा सैया पूरा सोनभद्र भइल उजिया रावस्टगंज लागल बाबा जा सैया सुना ले ले डाहला में लागेला घाट छठी माई के दौरा के किन लाई चौपन से जाई के ओइनी में सजेला घाट छठी माई के रामगढ़ से किन लाई दौरा के जाई के उनका कृपा से भर जाला 70 गोदी सुन ले तब कर पुकार रावस्टगंज लागल बाबा जहाज सैया पूरा सोनभद्र भइल उजिया रावस्टगंज में लागल बाबा जार सैया सुना सोनभद्र भइल उजिया रावस्टगंज लागल बाबा जार सैया सुना ले ले अनुप सुनील बात जानी तू भूलैहा पूजा के समान टिंकू अपना से लैहा महेंद्र ब्रजेश बात जानी तू भूलैहा पूजा के समान टिंकू अपना से लैहा नीरज सतीश पहिरी पियरी के चली है कहतनी है बार बार रावस्टगंज लागल बाबा जार सैया सुना ले ले उखिया के डार दूधी में लागल बाबा जहाज सैया जाके ले ले उखिया के डार करतन छठ के बरतिया सैया चुनरी ले चटका ओइनी में लागल दरबार सैया पूरा सोनभद्र भइल उजिया दूधी के लागल बाबा जहाज सैया सुनी ले ले आई उखिया के डार।